जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के, आप मन के अपन यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। अउ संगवारी हो, सुबह सुबह के ले मतलब कि माँ मन काली आए रहिस हे, देखे हो ना, मेला घूमिस हावे, त चले गे उमन ह। अउ अभी रुके हावय, मतलब कि हमर यहाँ भाई दाऊ अउ प्रतीक्षा अउ शिवाय ह। त अभी शिवाय नहात हे संगवारी हो, देखो कैसे मस्ती कर करके। पार्थ, पार्थ थोड़ा ऐसे खिसक तो, शिवाय नहीं दिख रहा है। ए दे शिवाय, तो संगवारी हो कैसे नहात हे पार्थ के साथ में मस्ती करके शिवाय। पर बनात हवों खाना, खाना सब्जी बनत हे। और अभी टाइम लाइव आए के वाला हरे संगवारी हो, तो लाइव भी जाहूँ अभी थोड़ी देर बाद, 10-15 मिनट बाद। आप मन कंटिन्यू बने रहो ब्लॉग में। लाइव जाना है, 10 मिनट के बाद लाइव जाहूँ संगवारी हो, ठीक है, बने रहो आप मन कंटिन्यू। तो संगवारी हो, नहाए धोए के बाद मतलब कि ऊपर के वीडियो नहीं बनाए हो, ये शाम कुन के हरे, चाय वाय पियत रहिन हमन हर, मतलब कि एकर पापा भी आए रहिस हवे। अउ देखा एकन शिवाय ला, मोबाइल ला छोड़े के नाम ही नहीं लेथे, और ए तरफ वीडियो दिखात हो तो कुछ बोलते ही नहीं हावे, है ना। अउ सब कोई हमन ह चाय वाय पी के, अउ प्रतीक्षा मन तैयार होके घर जाबोन ऐसे करके। तो रुको रुको, एक आध दिन और बोलेन त नहीं, ऐसे करके कुछ काम हे। नवरात्रि भी चलत हे ना संगवारी हो, त चले गे ओमन ह, मतलब कि चले नहीं गे हवे, जही ओमन ह जाबो ऐसे बोलत हे। तो यहाँ पे देखो समोसा लाए रहिस हे, तो समोसा वमोसा ला खावत हे, ओकर बाद फिर नाश्ता करही शाम कुन, और फिर एमन ह जाए के लिए निकलही घर जाए के लिए, मतलब कि एक ही दिन रुकिस हवय। अउ देखो शिवाय ला, तो आगे संगवारी हो, ए पास बस स्टॉप में है ना, बस बैठाए के लिए। फिर निकलही एमन ह। देखो, एकन शिवाय अपन पापा के हाथ पकड़े हे, ओती ईशु के पापा, पार्थ, ईशु और प्रतीक्षा एमन हर, मतलब कि गे हे, मैं हर नहीं गे रहे हूँ बस स्टॉप में, त एमन ला बैठाए बर गे हवे। फिर एमन ह धमतरी जाही संगवारी हो। और आही अउ घूमे के लिए, अभी तो एक ही दिन ऐसे ही मेला घूमे ल जाबो न ऐसे करके आए रहिस हवय। ऐसे चले गे। चलो म्यूजिक के साथ आप मन आगे ले एंजॉय करो संगवारी हो। संगवारी हो, देखो ना, पार्थ मन ह अपन मामी मन ला, मतलब, शिवाय मन ला छोड़े के लिए बस स्टॉप में आए रहिस, मतलब, मामा चले गए। शिवाय, पापा और मम्मी मन रुके रहिस सांझ को। तो संगवारी हो, आ जाऊ, मतलब कि मेला जातेन ऐसे करके सोचत रहेन, लेकिन कुछ काम आ गे, त ओमन हर चले गे। तो संगवारी हो, मैं हर ना आप मन ला चला हुई एक छोटे से क्लिप के मतलब कौन कौन आए रहिस हे, तेन ला दिखाए बर बनाए रहे हूँ। और फर्स्ट दिन के देखे मेला घूमेन और सेकंड दिन हल्का फुल्का इसने दिखाए हूँ आप, मतलब कोनो सगा रहथे तो जानथो ना संगवारी हो, ज़्यादा वीडियो बनात नहीं बने। अब ओकर मन कन बैठ के बातचीत करबे कि वीडियो बनात रहबे, त फिर भी आप मन को मैं छोटे छोटे क्लिप मतलब कि बना के आप मन ला दिखा देव। अब शिवाय मस्ती करत रहिस, नहात रहिस आगे, है ना, तैयार वैयार होए के कितना शैतानी करत रहिस ओहा, मतलब कि बदमाशी चलत रहिस हे। तो चलो संगवारी हो, आज मतलब कि ज़्यादा लंबा नहीं ले जाऊँ वीडियो ला, और यहीं पे एंड कर देता हूँ। ज़्यादा लंबा हो जाता तो ज़्यादा लंबा नहीं ले जाऊँ संगवारी हो वीडियो ला। चलो यहीं पे एंड करता हूँ और मिलबो इसने नए वाले ब्लॉग में। वीडियो में इतना दूर तक आए हो संगवारी हो तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू। और ना संगवारी हो, एक अउ है आप मन से कि ना आप मन वीडियो ला बिना स्किप करे हुए देखना, काबर कि अब छोटे छोटे ही डालत हूँ आप मन के लिए। इतना मेहनत करथन संगवारी हो, त स्किप मत करे करव और बिन स्किप के देखव, त जल्दी से मोर वॉच टाइम बढ़ही। अउ आप मन के संगी संगवारी मन करा ना संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा वीडियो ला शेयर करत जाव, सब्सक्राइबर भी बढ़ही और वॉच टाइम घलक बढ़ही। तो चलो संगवारी हो, मिलबो इसमें नए वाला ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि। अउ संगवारी हो, एक ठन बोलथों आज, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। है संगवारी हो, त सीजी ब्लॉग और सीजी के ब्लॉगर मन ला सपोर्ट करे के लिए मोर चैनल ला भी सपोर्ट कर लेना। तब तक के लिए जय जोहार, टाटा, बाय बाय।